तो यहाँ हमन ला मिलत हवे छत्तीसगढ़ी पारंपरिक गहना अउ आभूषण। त आओ देखथन ओमन गहना आभूषण में का का रखे हे अउ का का बेचत हे। अब भैया मन से बात करबो अउ ओमन ला पूछबो ओमन का का बेचत हे। त जय जोहार भैया। जय जोहार भाई। आ जाओ भैया इधर। हाँ भैया। त बता भैया, का का रखे हो छत्तीसगढ़ी आभूषण में? हमर पास सबे चीज मिल जाही भाई, का लुहू का, पहुंची हे, करधन हे, सूता हे, जे चीज। हाँ, हाँ, हाँ। जैसे ये नागमोरी हरे, हमर महतारी मन बाजूबंद में पहनथे यहाँ पे, ये नागमोरी हरे। ये तो ऐसे हरे, हमर यहाँ के नो हरे, गुजरात के हरे, अपन अपन पसंद रहिथे, सब लेथे। हाँ, नहीं, ये गुजरात के माल हे, यहाँ के नो हरे। हमर छत्तीसगढ़ के परंपरा में ना ये आथे, एला बोलथे हंसली। हाँ, हंसली सूता यही हरे हमर, हमर ये हरे संस्कृति के। लेकिन का हे, फैशन हो गे, फैशन में सूता एला बोले जाथे, है ना, लेकिन हंसली ये हरे अउ सूता यही हरे। हाँ, पुराना पद्धति लाना हे। अउ करधन कहाँ बेटा? हाँ, ये कड़ी करधन हे, हमर छत्तीसगढ़ी परंपरा में यही चले। हाँ, कड़ी करधन, हाँ, ये चलन में अभी भी हे। हाँ, लेकिन का हे, अभी मिले नहीं धरे, तो अभी का हो गे, ये सब फैशन। ये दे, ये लोहा करधन आथे, ये का हे, आदमी सस्ता मिल जाथे, तो एला पहन लेथे चल के। हाँ, ये लोहा करधन हे, लोहा के हरे, लोहा के हरे, लोहा करधन बोलथे एला। हाँ, ये माथा पट्टी हरे, कौड़ी से बने हुए हे। हाँ, हाँ, कौड़ी, ये कौड़ी से माथा पट्टी बने हुए हे। ये कलगी हरे, हमर राउत भैया मन यूज करथे, हमन, हाँ, देवारी तिहार में हमन नाचा में यूज कर लेथन एला। और ये, हाँ, ये रुपया हरे, ये अरबी में रुपया हरे, लेकिन ये हमर संस्कृति के नो हरे। हाँ, तो हमर का चिन्हा अलग रहिथे, लेकिन ये का हे, उर्दू भाषी में हे। और ये हमर चिन्हा नो हरे, लेकिन का हे, बिकत त चल बेच दो, ऐसे वाले हरे। हाँ। हमन ऐसे तो हमर घर में बेचथन कसारीडीह में, लेकिन ऐसे स्टॉल पहली बार लगाए हन। एला कोई, नहीं, नहीं, ये पैर के हरे, तोड़ा बोलथे एला। एला लड़की मन भी पहनथे। नहीं, ये पैर के हरे, तोड़ा हरे। हाँ, तोड़ा। एला पैर में पहनथे, लड़का मन भी पहनथे अउ महतारी मन भी पहनथे। ये हाथ के हरे, ककनी, बनुरिया, ऐठी, ये सब हाथ में आथे। हाँ, ये हाथ के हरे, अब वो हा पैर के हरे। हाँ, बता दो भैया, आपके एड्रेस बता दो, अगर कोई चाहिए रही तो। हाँ, कहाँ? हमर एड्रेस हे कसारीडीह आजाद चौक दुर्ग। ये आप ला कसारीडीह में पड़ जाही, साहू डॉक्टर के सामने में। अउ ज़्यादा जानकारी बर आप मनीष मेहंदी पूछ सकथो, मोर मेहंदी के बिजनेस हे, हमन मेहंदी लगाथन। हाँ, हमर 120 झन के ग्रुप हे दुर्ग में, पूरा हमर में महिला मन जुड़े हुए हे। अउ हमर नंबर हे 8109887151, हमर से कांटेक्ट कर सकत हो, आप ला सामान मिल जाही। वहाँ हम किराए में भी देथन अउ बेचथन भी। हाँ, किराए में भी देथन वहाँ पे हमर। हाँ, हाँ। हाँ, हाँ। नहीं, हमन दे देथन। हाँ, हमर पास आते रहिथे, हमन दे देथन वहाँ पे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त भैया बताइस हे अपन बारे में पूरा, का का रखे हे, ओला दिखाइस हे अउ सब ला बताए हे कि कौन से चीज ला का बोलथे अउ बेचत हे यहाँ। ओकर अपन एड्रेस बताइस हे, वहाँ जाके अपन ले सकते हो। अगर किराए में कभी लेना है तो किराए में भी जाके ले सकते हो।